तन से खोद दे मनु के तरी त कहे से हाय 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 तोरा बुझाला ना ना ए जे मुखिया जी बैठल बनी हां आई मंगर दिन ह बिहान नहीं ह जा अभी अभी बड़ा ही सुंदर भाव में सृजानंद पांडे उर्फ बानर बाबा यस यस सब मुखार बेन से सुननी सब है ज्योति राग में गावता रहे ज्योति इतना बढ़िया गाँव नहीं गावले ना मुखिया जी यहाँ का इनकर गीत गाँव सुन के कुर्सी खाली करके लोग चल जाला राम हो राम क्रिया खा के उठे ले का जबले में ये सब भगाना दे तू कहाँ गए लमिता हाँ कागोरला छिछरिया लौंडा भागे वाला तो चल जाला तो गाना ही निकल जाला ना भागे वाला न हथुन खूब बढ़िया संगीत सुननी लोग के भगा के बिगिए देनी हां यही तरह सगरे संगीत गावेले मरदे यही तरीका वाला लो देखी बुर्बक के कहीं पेड़ ना होला ना होला अब बुर्बक न बाजार में बिकाला निकाला बुर्बक समाज में बैठा रहला हां चिन्हा जाई कब के बोले लगी तब लाजे सुतम हमरा कहतर कि तोरा के मौग सम्राट नाम पर के चाहे अच्छा हम अपने से तो मगध सम्राट ना कहिले मुखिया जी ना लोग हमरा के कह दिले तुम केकर मुंह छेकी ई लोग के मत है एका तोरे मुंह बा कह दिला मौग सम्राट कोनो बात ना है रोकब ना बढ़िया बात तू जौन मन तोन कह देबो माइक लेके हमरो मुंह ई कौन ठीक बात देखी एगो मुखिया जी मऊ के पौज करे ले लेकर नाम कलाकारी है यस एगो मर्द एगो मऊ के पौज कह दी थी कलाकारी हो गई एगो मर्द के पौज करता कोई कलाकारी ना है ना एगो मऊ के पौज करके कला पेश कर दिया दिखा दिया तो कलाकारी हो गई आज लइकाइए के मौग रहले ना मुखिया जी हां गणतर पर जे गणतर पर के मौग रही यस ओकरा से कहीं कि मर्द के पौज कह दे कदी भागा मत ना पनमाऊ गए पनमाऊ बैठल ई हवे लइकाइए के हिचाड़ मौग त ई लोग के टेस्ट करे के बा मुखिया जी तो भाला निकालो ना
भाला के प्रतिष्ठा चल जाए। हाँ राइफल निकाल दे 300 350 की गोली जियान हो जाए। ऐसा मौक के टेस्ट करके बा बैठा मीठा बाप रुपया तो ढाल ले बड़ा जाई कर ली तो वो तो कम नहीं। ऐसा मौक के टेस्ट करके बा सृजानंद ऐसा मौक के तो बिचली अंगुरी के खाली प्रयोग करके देख ली तन से खोद दे मनु के तरी तो कहे से हाय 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 तोरा बुझाला ना ना ए जे मुखिया जी बैठल बनी हाँ आई मंगोर दिन ह बिहान नहीं ह जा होइसन मौग मरेलन सो इनका ऐसन हिचाड़ मौग इंसान के मुंह में नहीं आग दिया हाँ ऐसन के मुंह में पेटकुनिया करके दूसर मुंह में आग दे दी आत्मा तृप्त हो जाई लोग। पत्थर इनका गांव में बेग में बालू भरा। हाँ जाई प्रयोग करी हम तो ठीक है कहने नयका सुने खातिर बैठल बन जाए तब तो कथा ना हुई मुखिया जी अब हटा दे कथा कथा के साइड कर आ धनुष सब बियाह रहल हो धनुष टूट गेल माला परल भगवान के बियाह हो जाओ तेरा धोती एक बाद व्यवहारिक लोग गावेला रामायण में लिखल नहीं थे कि तिल को चढ़ल बा गईले परशुराम जी से भेंट भइल पता चलल कि राम अवतार हो गई पाती लिखा के अयोध्या में गई विद्वान के मुख से सुनी जा कि गईले कमला नदी पे बिमला नगर से आके तिलक चढ़ाइले 4 दुल्हा दुल्हन के जोड़ी मिलैले गईले मिथिला में विधि विधान के साथ शादी कैले चारों भैया चारों दुल्हन के सिंदूर दान कैले। बोलो भगवान श्री रामचंद्र की तो निखाल होकर झप झप हमारा धर्मेंद्र मार्शल भाई के एगो आदेश बा मुखिया जी के एगो शहीदी गीत भी हमरा के सुना दिया भाई सुना दे। हाँ लेकिन अभी नायका में एक दूगो सुनावे थी पेटर भाई हम धर्मेंद्र भाई इन्हें आवो हम कई किस्म के गीत गाइले लेकिन श्रोता ऐसा होके तो सुनाई ले हम माइक बंद बा पेटर भाई काहे हमर बन को देता। लेकिन शहीदी गीत गायब धर्मेंद्र भाई नो वो में नछनिया नाना चाहिए हो शहीदन के अपमान हो जाला वीरन के हमरा देश के ये का कहतनी हम तो बढ़िया बात कहनी हम कि मुसवे खोल देला से अगर दुश्मन मरा जैते विजेंद्र भाई आजादी के पहले तरह कहे न जन्म भइल उतना कुर्बान दिया गेल मुसवा घरी खोल दिया थल चाल में सारा लोग मरा जैते कुर्बान ना हुई लोग देश हमारा आजाद हो जाते वही पर लाल पियर भइल बड़े यही पर लाल पियर भइल बड़े खोजवा के द्वार पर बोलाई बनू मुखिया जी खोजवा के द्वार पर बुलाई बनू तो मुंह चमकाई जाए थपड़ी बजाई बजाई गधा के लिए यदि जाके ले आई अगने लिपाई न गोबरे पथाई पथाई हे बोका के मुंह पर माइक लगा दे इतना सुंदर टेंट के पैसा डाल खाली बोतल के पानी जियान को ये हवे भीड़ भगावन ब्यास और बैटर बै ना चलेला ना तारा ठीक से राम बियाह गावे के लूर नहीं खे तो तनी खड़ा होकर जुली तार कवि के हो बाबा हाँ कहा था जे ठाकुर कवि के छोड़ दो। देखी पति पत्नी जब संगे रहेला नु तब माजा मिली मिली अलग अलग रहबा तो साजा मिली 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 दोनों में वो गाँव वहाँ के बानर बाबा कहता नहीं 21 बार छत्री के परशुराम जी विहीन कर देनी एक दो बार ना 21 बार जब 21 बार छत्री विहीन साफ समाप्त हो गई मुखिया जी कोई ना रहले अंडा पोठिया सब खत्म तो फिर इस पृथ्वी पर छत्री कहाँ से
अरे दादा हो आया कहाँ से छतरी? हौसल तब जाने के भाटा में आग लागल बा 21 बार जब विहीन हो गया पृथ्वी तो लोग कहले कि है बस फरिया के नहीं विहीन कैले छतरी विहीन कोई छतरी पृथ्वी पर नहीं बचा 21 बार विहीन कर दिए तो फिर छतरी के पैदाइशी कहाँ से हुई? कहाँ से हुआ? खेला ना सुदर्शन जैसे गावल बानर बाबा धोती खराब हो जा बाबा अभी काम करो तल खा अभी तो गावे लेक नहीं खो शाम तक बंद करवा अभी मंदिर में जाए अयोध्या मंदिर के राम आ गई ले जाके मंदिर में घंट बजाओ गोबर पर से पैसा उठाओ पति पत्नी संगे रहला तो मजा मिलेला मिलेला यही चलते भगवान जब वनवास जात रहनी है तो सीता जी कहनी कि हम चलो चल एक बोली पर सीता जी भगवान राम कहली कि सीता तू मत जा मत जा अरे वन में बड़ी कलेश रुखी होखी एक बोली पर सीता जी भगवान राम के मुंह बंद कर दिली कौन बोली पर कौन बोली वाह रे कलकार हे नाथ रुआ कॉलेज के बात करत तनी रुआ जाई वन में हम रहो महल में ना ई कथा ना हो सकेला काहे के राउर चरण में हमारा स्थान बा हम राउर अर्धांगिनी मतलब आधा अंग के मालिक एगो मोरनी के ना छोड़ेला हमके रुआ छोड़ के जाए के बात करत तनी जी बिना देह नदी बिना बारी बारी जी बिना देह नदी बिना बारी बारी ऐसे ही नाथ पुरुष बिना नारी कितना बढ़िया बात बोल दे यो मुखिया जी हो गो प्यासे हो जीव बिना देह नदी बिन बारिश इस शरीर में जीव नहीं खे तो शरीर के कोनो महत्व नहीं खे ना जीव बिनु देह नदी बिनु बारी माने जल नदी में जल नहीं खे तो नदी के महत्व नहीं खे हवे से ही ना तो पुरुष बिनु नारी